नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल में। त संगी हो, वीडियो ल स्किप करे से पहले मैं जो ये फिल्म के बारे में एक ठो बात बताना चाहत हूँ, ओला जरूर सुनिहा। वीडियो पसंद आही त वीडियो लाइक करिहा, चैनल ला सब्सक्राइब करिहा, वीडियो ल कमेंट जरूर करके बताहा। त संगी हो, जैसे कि आप मन जानत हवा, इश्क मा रिस्क हवा जो छत्तीसगढ़ी पिक्चर के अभी जो थिएटर में चलत हवा, छत्तीसगढ़ी फिल्म है मोहन कुरैशी यानी कृति चौहान जी के। ये फिल्म के बारे में कैसे जानकारी मिले है, जेला आप मन पहले भी सुन चुके हो या नहीं भी सुन चुके हो। त संगी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि ये जो मूवी बने हवय, ये ह रीमेक मूवी, जो कि भोजपुरी मूवी से एला रीमेक करके बनाए गए हे। त भोजपुरी के कौन सा मूवी ला रीमेक करके बनाए हे, आप मन ला बताना चाहत हूँ। तो मैं मूवी के नाम हवय मेहंदी लगा के रखना। संगी हो, कहानी वही छे, बस थोड़ा सा एती ओती चेंज करके बनाए गए हवय, जेमा के मेहंदी लगा के रखना मेन कलाकार रिहिस हवय खेसारी लाल और काजल राघवानी। एमन के जो मूवी रहिस हे, ओकरे रीमेक करके भी छत्तीसगढ़ी में बनाए हे। लेकिन संगी हो, मैं ये नहीं कहना चाहत हवं कि आप मन ये पिक्चर ला झन देखा, भोजपुरी ल देख डरे हो, तो पिक्चर ला जाके देखा, फुल देखा। बस आप मन ला मैं छोटे से जानकारी देना चाहत रहूँ, जानकारी ला आप मन ला दे हवं। संगी हो, पिक्चर में मतलब आप मन ला अगर भोजपुरी पिक्चर ला नहीं देखे हो, तो आप मन ला बहुत अच्छा लगने वाला है मूवी ह। काबर कि मैं खुद पर्सनली दोनों मूवी ल देखे ना, लेकिन दोनों मूवी से मोला सबसे ज़्यादा तो हमर छत्तीसगढ़ी भाषा में ये पिक्चर ला देखे के मजा आइस हे। काबर कि आप मन जानते हवा कि मन कुरैशी जी, अनुकृति जी, ये मन के जो जोड़ी सामने आथे, त कतका बड़े हिट और कतका मस्त फिल्म लेके आथे। भले कहानी कुछ पुराना ही कहानी है, लेकिन जबरदस्त दिखाए गए हवय जो हमन के डायरेक्टर साहब हवय ते ह। संगी, आप मन से रिक्वेस्ट करना चाहत हूँ कि आप मन जावा, ये पिक्चर ला देखा अउ एंजॉय करा। अउ अगर आप मन देख चुके हवा, तो आप मन मोला कमेंट म करके जरूर बताहा कि संगी, हमन ह देख चुके हवन, बढ़िया लागिस के नहीं लागिस, के खराब लागिस, के पिक्चर म के का अच्छा लागिस, के का है अउ कछु है तेला, ये सब चीज़ ला कमेंट करके आप मन जरूर बताहा। त संगी, अभी वीडियो खत्म नहीं हो, वीडियो में थोकन अउ कुछ जानकारी देना चाहत हवं, थोकन अउ सुन लेवा, तेकर बाद जहाँ सबसे पहली तो मैं आप मन ल बताना चाहत हवं कि एमा के जो कहानी हवय, वो सेम टू सेम तो नहीं है, मतलब चेंज हवय मेहंदी लगा के रखना से। अउ बहुत मस्त है यार, कॉमेडी वगैरह सब बहुत जबरदस्त दिखाए गए हवय एमा। छोटे से एक दूसरा हीरोइन के भी, मतलब छोटे से उम्र के हीरोइन टाइप के, ओकरो भी थोड़ा रोल दिखाए गए हवय। ओ मेर के सीन में सबसे ज़्यादा मजा आथे संगी हो। अउ जो एकर क्लाइमेक्स हवय, मतलब एंड, जो कहानी के एमा के एंड होथे, मतलब पिक्चर खत्म होथे, ओ मेर के मैं तो संगी हो आप मन ल बतात हूँ, एकदम इंटरेस्टिंग हवय, एकदम जोरदार। आप मन मतलब एकदम इमोशनल हो जाए, बहुत इमोशनली मूवी बना के हवय, इमोशनली है, कॉमेडी है, रोमांस है, ड्रामा है, एक नंबर के संगी हो। आप मन इंटरटेनिंग फुल है, फुल पैसा वसूल मूवी है। मैं आप मन ले नहीं कहना चाहता हूँ कि संगी हो रीमेक मूवी देखा झन, आप मन जावा देखा और शेयर भी करा आने मन जगह के संगी मूवी बढ़िया, आप मन भी जाके देखा हो ऐसे वैसे बोल के। त संगी हो, आज के वीडियो में बस अतकेच बताना चाहत रहे हूँ। अगर वीडियो में कुछ पसंद आइस होही त कमेंट करके जरूर बताहा, अउ चैनल में नया हवा त चैनल सब्सक्राइब करके जरूर रखिया, वीडियो ला लाइक करिहा। अउ आप मन ला कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म या छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बारे में कोई सा भी जानकारी चाहिए त आप मन मोर कमेंट बॉक्स में लिखा, मैं वो कमेंट ला देखिया अउ मैं ओकर बारे में बहुत से बहुत जल्द, मतलब एक ही दो दिन में, मतलब मैं उस चीज़ के बारे में वीडियो बना के आप मन तक पहुँचा दहा। त आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, वीडियो लाइक करिहा, वीडियो कैसे लगी तेला कमेंट में जरूर बताहा। फिर मिलथन अपन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।